ए ददा, एमेर तो बहुत कन सीताफल हे भाई। खात खात पोंक डरबो, फेर सीताफल नइ सिराय। कइसे? इही सब करे बर आथव तुमन? हम लोग के मम्मी पापा सब जानते हैं। का करना हे त कर लो, पाँव परना हे त पर लो। हेलो, सुन ना भाई, सामान लेके पहुंच और बंदे लोग को भी कॉल कर दे। ठीक है, मैं नंबर दे रही हूँ, लेकिन फोन लगावा तुमन। तू बेबी पहले बाहर जा, तू बाहर निकल, मैं अकेले भाई। हाँ, मजा आगे संगवारी हो सीताफल खाए म। अउ भोभला, का खावत हस यार? ए दे रे, ए साले जिछुट्टा मन फेर कहाँ ले आगे? ए सीताफल ला लुको देथंव भइयन, नहीं तो फेर साले मन सब ला खा दिही। अब कुछु नइ खात हंव भाई, मैं तो इसने सोझे बइठे हंव यार। त तहीं तो अभी कहत रहेस का रे, ओ का छाता उता खाए म मजा कहिके। मैं कहाँ कुछु केहेंव यार, मैं तो एमेर चुपचाप कोंदा बरोबर बइठे हंव। त तुमन कहाँ जात हव यार? हमन ला पूछे हस यार, हमन कहूँ नइ जात हन यार, हमन तो इही में बइठे बर आए हन। का? अब इही में बइठे बर आए हव? हव। का रे, ये सीताफल नइ बांचे तइसे लगत हे। फेर तोला का होगे रे? अब कुछु नहीं भाई, आवा बइठा। ए भोभला। काय भाई? दे ह काय रे? अब सीताफल ताय भाई। वाह रे साले भोभला, एखर मतलब ते सीताफल लुकोत रहे हमन मेर ले? नहीं, नहीं, नहीं लुकोत रहेंव भाई। इही हर तोर दोस्ती रे। साले चोर नहीं तो। जना मना एखर सीताफल खा देबो तइसे लुकोवत हे। अब नहीं लुकोत रहेंव भाई, ए लेवन खावन गा। अले भाई भिंदोल, अले सीताफल तहूँ ह। शाबाश। नम, नम, नम। बाप पुरखा म पहली बार सीताफल खाए हंव यार। खाए म मजा आगे भाई गऊ। मजा तो आबे करही रे, साले चोर हवा, फोकट म खावत हव त। आय, कुछु कहेस का भाई भोभला? कुछु नहीं कहेंव भाई, आराम से खावा कहे हंव। नम, नम, नम। नम, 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 नम। बिक्कट दिन म सीताफल खाए हंव यार, खाए म मजा आगे गऊ। अउ होही त एको ठा देना भाई भोभला। अब तो सीताफल नहीं हे यार, रहिस तेन तो सिरा गे। कति बर सीताफल के पेड़ हे भाई भोभला? चलन टोरे बर जाबो। सीताफल ओत्ती बर हवय यार, सरपंच के पलाट कोती। त चलन त भाई टोरे बर रे। चला त फेर। ए ददा, एमेर तो बहुत कन सीताफल हे भाई। खात खात पोंक डरबो, फेर सीताफल नइ सिराय। अउ अगर पकड़ा जाबे ना, त मुदत ले मार घलक खाबे। ए दाई बेंदरा चाब दे। चलन त रे, जल्दी जल्दी टोरा। चला, एक एक ठा पेड़ म सब कोई चघा, अउ अपन अपन बर टोरा। मैं जाथंव ओती बर जाहूं ददा, बिकट फरे ओती बर। रुक डेमचुल भाई, महूं आथंव उही कोती। ए ददा, जब्बर जब्बर सीताफल हे, खाए म मजा आ जाही गऊ। अरे हव यार, जबर जबर सीताफल हे। I love you baby. I love you too. आय, कोने गोठियात हे? ए डेमचुल भैया, कोने गोठियात हे गा? कहाँ कोने गोठियात हे रे? बेबी, एक ठा चुम्मा दे ना। छी दई, मोला लाज लगत हे। अरे, उहाँ दे रे। कति गा? बेबी, मैं तोला भक्कम मया करथंव। महूं तोला भक्कम मया करथंव जी। उमन कोन ए गा? अउ ए बगीचा म का करत हे? अरे, उमन लुगरू फांदा वाला ए रे। ए बगीचा म मिले बर आए हे। चलन तो उमन ला भगवारबो गा। हमर गांव ला बिगाड़त हे इमन ह। चला त फेर। हो जाथे। अच्छा, ले वादा कर त, तैं मोला कभू नइ छोड़स। वादा करत हंव बेबी, मैं तोला कभू नइ छोड़ंव। कइसे? तुमन एमेर का करत हव? बेबी, एमेर ले भाग। पकड़ा रे, भागे मत इमन। कइसे, कहाँ भागा? मैं पैंट पहिनथंव तेन भोसकय नहीं, अउ तुमन मोर मेर ले बोचक के जाहूं कहिथव। अब हमला जान दे भैया, इमन ला पकड़ के एती लावा रे। कइसे वो? तोर का नाम हे? मोर नाम गा, मोर नाम मोंगरा हे। अउ तोर बाबू के नाम? टांठ राम बाघ मारे। का? टांठ राम बाघ मारे। कइसे? इही सब करे बर आथव तुमन? हम लोग के मम्मी पापा सब जानते हैं। का करना हे त कर लो, पाँव परना हे त पर लो। पुलिस के पास भेजना है, पुलिस के पास भेज दो। का हो गे रे भिंदोल? अरे देख ना भैया, ए टूरी टूरा हमर गांव ल बिगाड़त हे। खुलेआम हमर गांव के बगीचा म प्यार मोहब्बत करत हे। कइसे? ई सब करे बर आथव हमर गांव म? भैया, इसके मम्मी, इसके पापा सब जानते हैं। अच्छा, तो नंबर दो। किसका नंबर दूं? तेरे पापा का। चलो लिखो, 999 और 3 ठा 0। हेलो, सुन ना भाई, सामान लेके पहुंच और बंदे लोग को भी कॉल कर दे। अरे लड़के लोग घुस गए हैं, बंदे लोग को कॉल कर दे। बला ना, काला बलाथस त बला। देखत हन हमू मन, काला बलाथस ते। ठीक है, मैं नंबर दे रही हूँ, लेकिन फोन लगावा तुमन। तू बेबी पहले बाहर जा, तू बाहर निकल, मैं अकेले भाई लोग के साथ हूँ, तू बाहर निकल। सुन ना, तू सामान लेके पहुंच। बला ना, काला बलाथस त बला। बहुत टाइम हो गया तोला सुनत। एला बलात हूँ, ओला बलात हूँ कहिके। ते बला, काला बलाथस त। बहुत होशियारी मार रहे हो ना। अरे भैया, मैं होशियारी नहीं मारत हूँ गा, मोरो गोड़ हाथ कांपत हे। अभी तोला कोनो एको रापट मारे नहीं हे, तेतने म तोर गोड़ हाथ कांपत हे। कहूँ कोनो एको रापट दिही त तो, तैं तो मुत डरबे। बे, सामान लेके जल्दी आओ। अच्छा, आ गए हो? कहाँ पर हो? रुको, मैं आ रहा हूँ। अरे, कति बर हच रे? दिखत नहीं हच। अभी अच्छा मौका है भैया, एमे ले भागे के। बेबी, भागो। अब जाओ, पकड़ा रे। अब का निपोर ला पकड़ाही मन ह? उमन तो छू लंबा हो गे।